हालेलुया, हालेलुया. बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया, हालेलुया. म्हज्या मोगाच्यानो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले. हालेलुया, हालेलुया. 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता 21:8 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला. कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर येयला. त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 22:5 उडोवतना आयकले उतर जो आसा बरवसो आमकां निराशी करिना, बरवसो आमकां निराशी करिना. निराशी करिना. हालेलुया, हालेलुया. हालेलुया, हालेलुया. हालेलुया, हालेलुया. हालेलुया, हालेलुया. हालेलुया, हालेलुया. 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 असलो बरवसो घेवन आज आमी आयला ह्या सुवातेर. सकाळी तो देवाचें उतर आयकते आसा. येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रूपार जेजूक आमी सेवल्या. तस जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रूपार ह्या सक्रामेंतान जेजू आल्तेर हजर जाते आसा. देवाचो आत्मो तांचे भितर वस्ती करते आसा, वस्ती करते आसा, वस्ती करते आसा. पवित्र आत्मो, पवित्र आत्मो, पवित्र आत्मो, पवित्र आत्मो. पळय सोमेची सकत, पळय पळय सोमेची सकत, पळय सोमेची सकत, पळय सोमेची सकत. आपोस्तलाच्या जिवितांत देवान दामूच्या जिवितांत देवान येयलो तस पवित्र उसो जिब्याच्या रूपार तो जिवितांत देवान येवं देवळा, देवान येवं दी, हुलपो दी सगळ्या वायटाच्या, वायट करण्याक, वायट वस्तू. जेजू, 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 जेजू. पळय एक समाधान तुका मेळटा आसा वळाक. तुका सगळ्यांनी सोडला की होण ना जेजू आसा. तुका सगळ्यांनी सोडला की जेजू तुझ्या लागीं आयला. तुका तो पेकयते आसा, तुका तो गुण करते आसा, तुका आरोन धरण आसा तो, तुका पोटलून धरण आसा तो. जेजू, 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 जेजू. म्हज्या सुम्या, म्हज्या सोडवंदरा आज निमाण दिसो रितीन असो दी जेजू. जेजू तुझा स्पर्श म्हाका दी जेजू, तुझा स्पर्श म्हाका दी जेजू. जेजू आपोड जेजू म्हाका, आपोड जेजू म्हाका, आपोड जेजू म्हाका, आपोड, आपोड जेजू, आपोड जेजू म्हाका, आपोड जेजू म्हाका, आपोड जेजू मागा, मागा. पळय जेजूची सकत येवकरिस्ता खरोच जेजू आजार आसा. जीव, जीव दाता, जिवीत, जिवीत तुका लाभता आसा वळा. सुटका मेळटा आसा, सुटका मेळटा आसा, सुटका मेळटा आसा, सुटका मेळटा आसा वळा. जेजू, जेजू म्हज्या सोम्या, म्हज्या सर्वंदरा, म्हज्या जीवदातारा तुका एकल्याकच, तुका एकल्याकच. पळय भिया नाका. संतोष पाव तो तुझ्या लागीं आयला म्हणून. त्या जेजूक हात लाय, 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 त्या जेजूक हात लाय. कितलाय लोकांची अभिषेक देवान येतो आसा. कोणी गिफ्ट ऑफ टंगान मागून येत आसा, कोणी स्तुतिकान मागून येत आसा. दोळे दाम कोणाकी पळय नाका. परतर म्हणटा तू आनी तुजो जेजू, तू आनी तुजो जेजू, तू आनी तुजो जेजू, तू आनी तुजो जेजू. ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ, ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ. ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ. ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ, ನನ್ನ ಯೇಸುವೆ. ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ, ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ. ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ, ನಿನ್ನ ಸರ್ವಸ್ವ.
ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸು ಧ್ವನಿ ಹಾಯ್ತು ಇರುಮನ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ದಪ್ಪಾನೆ ಮೊಟ್ಟೆರವ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಂಘ ಒಡೆದನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನೋಡೋತ ಜೇಸು सांगे आवळा ಜೇಸು तुका आपोटे असा ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ सांग परतो सांगते राव ಜೇಸು ಚನ ವೈರು ಬಾರಿಯ आराधन करताना तुका पेकोडी लब्ध असावळा देवसार धवनता आवळा ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಲೌಡೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಮೊಣ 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 ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ತುಮಿ ಮೊಣ ಆರಾಧನೆ ಒಡಾತಳ ಮೊಣ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ आणि वडदळ आराधने ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಒಡದಮ್ಮನ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ani ಒಡದ ದೊಳದಪ್ಪನೆ ಮೊಟ್ಟರವ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಬರ್ತ ಮೊಂಟೆರವ देवसर अधिकारना पिढेक अधिकारना आम्ही जिवंत जेजू आराधन करते असां आम्ही जिवंत जेजू आराधन करते असां मोंटेरवा आम्ही जिवंत जेजू आराधन करते असां आमच्या जीवदात आराधन करते असां म्हज्या कश्टां म्हज्या दुखान म्हज्या इरारान म्हज्या अडकळेन म्हज्या अडचणेन म्हज्या बेजारान म्हज्या खंतीन म्हज्या जेजूक हांव आराधन करते असा वेळा सगळे आराधन कर जायत्या म्हणजे कोर्ट केस असा जेजू आराधन कर सता सोनीतीसो तो जेजू तुझ्या कष्टात तुका निवारतलो यावळा तू नीत कन देव द्यावळा दुश्मन काय सोड नसू द्यावळा अडकळे पैसरो द्यावळा अडचणे पैसरो द्यावळा जायत्य म्हणे कॅन्सर तर मागोन असा दैवी सगळं वळवून द्यावळा तुझ्या दुबळी काय जेजू प्रिन्स्टन म्हणलं भुरगो प्रत्येक तरह हंतुळाचा मागा त्याच्या गतीला कित्तण कॅन्सरचा माग्यावळा निಮಗೆ ಆರಾಧನೆ आराधने ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮ್ಮ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸು आपोडला निमाणे गायन घेत असताना याजक निमाणे बेसावून दितलो निन्न हागे ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಲ್ಲ
ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಬರ್ತಾನೆ ಮನೆ ಹೊಡತಾಳೆ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನಿಮಾಣ ಬೇಸೋಯ್ತಲ್ಲ ಮಣಿ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जेजू आराधन करते बैसा घेऊया वळा सदा रात्री जेजू आराधन करा वळा ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ दोन्ही हात वैर बारा ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ